ठीक सै, जुकर मैं कहूँ ना, बस नू करे जाओ तम। कर तो नुए रहे हाँ, पर जिस दिन बड़ी आली ठोकर लागेगी ना माँ, उस दिन देखिए। हाँ, हाँ, कोनी बने। मन्नै अपना दूसरा घर बसा लिया है, मैं खूब राजी भी हूँ। इब चलती बनूँ उरे तै। फिर मार देंगे। देख ले कदे पाछा नू कह भाई, कोना होयो काम मेरे को। मैं फोन पे भी नाटी थी, जबरदस्ती आ गई, गलती होगी मेरी। प्रिया, कित गई वा छोरी? कूण में के देखा है माँ, बता। कूण में के देखूं, इब पहुंचण आले हैं रिश्ता आले। माँ, तू तो बावली हो रही है, बालक बुद्धि कोन्या। उड़ै तो इब तलाक भी ना होया है, तन्नै दूसरे रिश्ते आले बुला लिए, नू कोनी होया करे। बावली तो तू हो रही सै, जुकर कहूँ ना, बस नुए करे जा, आगे काम मेरा सै। माँ, तू कितने एक परथे करवाओगी, कितने एक तलाक करवाओगी, नू बता दे बस मेरे ती, एक जगह रुकना भी होया करे इंसान ने। इबे तेरी इतनी उम्र ना हुई है कि दोबारा ब्याह ही ना होगा। रुकण का तो कोई मतलब कोनी, एक बार जाके आणा सै। वो तो मन्नै दिखे है ढंग, अक एक बार जाके आणा है, पर नू कब तक चालेगा वा बता माँ मन्नै। नुए चालेगा, तू क्यां तै कोनी किमे करण देंदी मन्नै। क्यों छो मारी है माँ? ठीक आ रही हूँ, अर तन्नै और समझाऊं सूं, तू तो उनकै आगे भी ना आ जाइए, भी एक और छोरी सै, मन्नै एक के बता राखी सै मेरे। देख ले राखी, उड़ै तो इब तक तलाक भी ना होया, उनकी तारीख पे तारीख लागे, और जो उन्हें गलती तै भी नू बेरा पट ग्या ना, दूसरा ब्याह करण लाग रहे, रिश्ते आले आ रहे हैं, वे आके खड़े हो जाएंगे छाती पर जबर। तो माँ उड़े का फैसला हो जाण देती पहला। एक बात बताओ मन्नै, थम मेरा जामी सो के मैं थारा जामी सूं? ठीक सै, जुकर मैं कहूँ ना, बस नू करे जाओ तम। कर तो नुए रहे हाँ, पर जिस दिन बड़ी आली ठोकर लागेगी ना माँ, उस दिन देखिए। कोई ना, वा ठोकर का इंतजार करूंगी मैं। माँ ना माने अपनी करे बिना। ठीक सै, गलती तै तू आगे आ भी जाओ ना, नू कह दिए पड़ोसियां की सूं मैं तो। माँ, मैं कोनी माँ उनके आगे। हाँ, ठीक सै। चल, ये लत्ते बदल ले ढंग से। ठीक सूं, इनमें किम्मे कमी कोन्या। हाँ, ठीक सै, दाऊ और पसंद आओगी, नू तो ठीक कहवै सै। मैं नू कहूँ था बाबू, माँ नै और ले चलते। ठीक रहेगा भाई, माँ का नई नई रीत चलानी कोई जरूरी है कोई? आपां रहे हेर। आपां तो सां ए। फिर? अगली की बहू है, देख हमारे। ना, बड़े बूढ़े का काम होया करे है यो। घणी अपनी चला करे हैं। हाँ। चलिए बेटा। ले जी। ले बाबू। आपकी माँ कोनी आई बेटा? माँ का के काम सै, जब बड़े बूढ़े बैठे जी। हाँ जी, वो तो है। पुरानी रीत है या तो। पुरानी रीत का, पुरानी रीत के आदमी। आजकल देखे हैं जी, जा हमारी। हाँ। छोरी के कर रही है? छोरी बीए कर रही है जी। छोरी किमे सिलाई पुताई का काम भी जाणे है के? देखो जी, सिलाई तो आंदी कोनी, घर का सारा काम आवे है, अर मुंह में जबान कोनी। हमनै तो इसा बालक चाहिए था, बाकी सारी चीजां की मौज सै मेरे। हाँ तो जी, बालक थारी पसंद का ही है। तो जी, म्हारे तो सै रिश्ता पसंद है, बाकी आपने किमे छोरे तै किमे बूझनी हो तो बूझ लो। ना जी, छोरा तो दिखणे लाग रहा है, अर बिचौलन सारा पेटा भर राख्या है, बाकी घी तो है ना अंधेरे में खिंड जाए, वो भी दिखेगा। ठीक है। हाँ, चल बेटी, भीतर आ ना। चलां फिर। हाँ, चलो बेटा। ठीक है जी। मैं नू कहूँ था बाबू, एक बात समझ में ना आई। घर ना तो कली भी ना हो रही, और वो छोरी फैशन इतना कर रही है। घणा दिमाग नहीं चलाया करे हैं, आजकल के बालक फैशन करे आए करे हैं, समझ गया? तेरी न्यारी बात ना बाबू, मन्नै सही ना लगता सौदा ना। ठीक सै। एक काम करां। हाँ। तड़के शुभ दिन सै, जाके उस छोरी ने देख आवां आपां। ठीक सै, आज घाम भी काढ दिया और के बेरा मालिक तड़के भी काढ दे, चाल पड़ांगे। और के? खेत कान जा आइयो एक बार। ये तो आएगी। आएगी। राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम जी। राम राम बेटा। तो कल आने की सोच रहे थे जी। आप तो आण की सोच रहे थे, मैं सोची क्यों खर्चा करवाया और क्यों म्हारा करया, मैं चाल पड़ूं, तम कई जणे आओ और। खर्चा के होता जी, सबके माटी के चूल्हे सैं। फिर भी मेरा कोई बड़ा छोटा देख करणिया तो कोनी कोई भी करने वाला। कोई बात नहीं। हाँ। या गुड़िया आपकी? हाँ जी, या लड़की है। नमस्ते बेटा। क्या पढ़ रही सै बेटा? बीए। बीए? अच्छा। इब जा सै घर नहीं सै? ना, बीए होगी, गेम में हूँ। गेम में ले? हाँ। अच्छा, चल ठीक सै बेटा। ठीक सै जी, म्हारे तो बालक पसंद है फिर। लड़का ने बुला दो जी, नू है, मन्ने तो देख रखा है, एक बार गुड़िया और देख ले। एक बार सीटू ने बोल दे ने। सीटू रे, आइए बेटा। बेरा ना के करी जा सै। उरे बैठ। यो खड़ा हो जा। यो सै जी मेरा बेटा। देख ले बेटा। ठीक सै। पढ़ाई। देख ले बेटा। हाँ, देख लिया जी, या के देखेगी, मन्ने देख लिया ना, आपां ने करणा बालकां का रिश्ता। बालकां ने सारी जिंदगी निकालनी है बुढ़ापे में। पहला जी कोई कोनी देख्या करता, ये तो इब लागे देखण। फिर भी लड़का लड़की की पसंद सै। हाँ, तो देख लिया, बस इतने में इशारा समझ जाणा चाहिए माँ बाप ने, पसंद सै। ठीक। और लड़की नू कहेगी के उरै नै आ जा बेटा। कोई बात नहीं, नू कर, तू चाय पाणी बना, चल। चल बेटा, छोरे ने ले जाऊं के? हाँ, ले जाओ और। आ जा बेटा। बैठ जाओ जी, इतने चाय पाणी आओ। बैठ जा बेटा, आ जा। 70 बै नू कह रखी है, खोरा तो मार दिया कर इसके ऊपर। है? खोरा कोनी मार सकदी के इस गां पे? मैं तो सारी हाण बाहर रहूं दिहाड़ियां पे। खोरा मार के करेगा भी के? मैं नू कहूँ थी कि मैं रुपया का जुगाड़ कर ले। ईब के करेगी रुपया का? 20 एक दिन पहले तो दिए थे तेरे तो 20 एक हजार रुपये। तो 20,000 दिए थे, तीन तीन चार चार किस्त जान लाग री, मन्ने के अपने घर ने भेज दिए रुपये? तो इब किस्त जा ली तो इब क्यां में चाहिए हैं? जो पीछे से 1.5 लाख वाला लोन पास करवाया था, उसके 30 एक हजार रुपये रह रहे हैं। रोज चक्कर काटे है, या दो कमरा का ढूंढा, ये और जाता रहेगा। तो फिर भी इतना तावला मैं कित ते ल्याऊं? इस गावड़ी ने बेच दे। दिमाग चाल रहा है? तन्नू बेरा हमारी माँ ने कितनी प्यारी थी या, इसने बेच देंगे तो कति नाश हो जाएगा अपना। तू एक काम कर फिर, वो अपने पड़ोस में कुलदीप है, उन तै बूझ आ, उनका तो ब्योंत भी है। तेरा दिमाग दिमुग तो ना चाल गया है? भांग भूंग तो ना खाण लागी है? तन्ने नू बेरा उनका किसा स्वभाव है, पूरा गाम डरे है उनते, और तू रुपये मांगण की बात करे है। तो गांव वाले ने ब्याज पर रुपये भी तो दे हैं वे। ब्याज पर रुपये दे हैं, पर खाल काढां आदमी की, ठीक सै? तो वो छोरा इसा ना है कुलदीप, तू एक बार पूछ के देख ले। मैं नू कहूँ, जिसा बाप होया करे, उसा ही बेटा होया करे। मन्ने तो आज तक कोई काम पड़या कोनी उसते। तो फिर ये घर बचाने तो इतना पूछने पड़ेंगे। चल ठीक सै, ते देखूंगा, एकला होगा तो कर लूंगा बात, उसके बाबू आगे तो कोन जाऊं। हाँ ठीक सै, तो जा आइए, और इस बात पे गौर कर लिए मेरी पे, कल आऊंगे वे, सांझ ने फोन आया था उनका। मैं तो सारी तेरी बातां पे गौर करूँ हूँ, अपनी तो कोई जिंदगी कोना रह रही। इस पर खोरा मार दे, इब्बे जाके आऊँ मैं। ध्यान दे लिया कर इस पे। ओहो, बैठा तो ताऊ है, करां के, जाना पड़ेगा। हाँ तो वह बैंक वाले घर ना बंद करके जाएंगे। देखूँ, बात करके मान गया तो। ताऊ। हाँ भाई। राम राम। राम राम। और ठीक सो के? हाँ भाई, ठीक सां। मैं नू कहूँ था ताऊ, किमे काम आया था। हाँ, बोल भाई। जो साथ दो तो थारी बहुत बहुत मेहरबानी होगी। बोल, बोल, जो बात कहनी है, वा बात कह। वो 30 एक हजार रुपया की जरूरत थी, जो साथ दो तो थारी बहुत बहुत मेहरबानी होगी। रुपये तो दे दूंगा, फिर देगा कड़े तै? घर तेरे ने, प्लाट तेरे ने, कोई धंधा तेरे ने, कड़े तै देगा रुपये? ताऊ, तन्ने तो ताऊ बेरा है, मैं एक दिन भी घर ना रहता, दिहाड़ी तो करवाऊँ हूँ, अर सहज सहज तार दूंगा तेरे। न्यू हमें दो एक कमरे हैं, जब लोन ना भरया ने तो ढूंढ के भी ताला लाग जाएगा। सहज सहज किस तरह तार देगा भाई? ये चरित्र ना करे ना, ये चरित्र ना करे सवेरे सवेरे आने के ने। न्यू कहा करे ताऊ, गरीब आदमी के बारे में तो अमीर सोचा करे। थारे तो दो रुपये हैं, तो मेरा सहारा लाग जा, मेरा भी ढूंढ बच जाएगा। ये डोंडरे तो करे ना, रुपये देने में कोनी तो नहीं। जा, खड़ा होगा पड़ा। अल्लाह ही कहूँ था, अब कोन्या देवे, लिहाज शर्म कोन्या। बाबू। क्या हो गया? चाबी ल्यूँ गाड़ी, जाना था किते। अच्छा, मैं तो भीतर इधर ही, मैं ला दूंगी। हाँ। मैं नू कहूँ थी, वो एक काम था छोटा सा। बता। वो माँ ने कोई लोन ले रखा था। हालांकि किस्त तो उसकी टाइम टू टाइम जा रही है, पर उसके लाख एक रुपये बच गए। अब जिस कंपनी तै लोन ले रखा है ना, वा कंपनी नू कह, जा लाख रुपये इकट्ठे भर दोगे ना, तो 5 लाख का लोन पास हो जाएगा। तो लाख एक रुपया की मदद हो जा तो। नु फिर माँ वो 5 लाख का लोन लेगी ना, उसमें तो दे देगी उल्टे, घर का काम चलाना है। कोई ना, फिर करवा दें, कद चाहिए? मैं बूझ लूंगी एक बार माँ तै, चाहिए तो एक दो दिन में ही है। कोई ना, बता दिए। एक बार थम बाबू तै बात कर लो कदे फिर। बात क्या करनी है, मैं कह दूंगा बाबू तै, शाम ने दे देंगे जी, कल ले लिए। चलो, बच्चा ठीक। भी ले दे मन्ने गाड़ी। हाँ, ले आऊँ। जल्दी जा। हेलो। हेलो, खोलियो भाई। बुड्ढी, तू? हाँ, मैं। तू आड़े के करण आई है? और उरा का एड्रेस किसने दिया तेरे ती? तेरी हिम्मत किस तरह होगी मेरा घर नै आण की? तू क्या सोचे थी, मन्ने बेरा कोन लागेगा? तो बेरा लाग गया ना इब, इब क्या कर लेगी? जिन पायां आई है ना, उन्ने पायां उल्टी चली जी, ना तो देख लिए। मैं तो न्यू सोचूं थी, तलाक कोनी होया, लेकिन बातें बन जाएगी। इब तो लागे मन्ने कुछ भी नहीं बनेगा। हाँ, हाँ, कोनी बने। मन्ने अपना दूसरा घर बसा लिया है, मैं खूब राजी भी हूँ। इब चलती बण उरे तै। के बात है, चलती क्यां तै बणूं? बता के जांगी इन्ने सारयां ने। मेरी बात सुन, ज्यादा होशियारी नहीं, अड़े रुक्के मारण लाग जाएंगी, चोरी का इल्जाम लगा दूंगी, समझ गई? अड़े कूट पीट के काढेंगे। भलाई इस्से में है, बुढ़ापा में सुख तै रहना है ना, तो अड़े तै चली जा, ना ये बूढ़े हाड टूट जाएंगे, जुड़ें भी ना के। चल, लिकड़ उरे तै। शर्म। माँ, ले, ये लाख रुपये तो पकड़। अरे माँ, साची बताऊं, मन्ने तो बहुत शर्म आई है रुपये लेंदी हाण। 10-15 दिन ब्याह ने होए हैं और इब्बे रुपयां की बूझण लाग गई मैं। बाकी एक बात बता दूं तेरे ते, मन्ने ये रुपये उल्टे देण खातर लिए हैं। अक मेरी माँ 5-7 दिन में दूसरा लोन करवावेगी कोई, जब उल्टे दे देगी। या झूठ सच करी है, पर नू बता माँ, नू कद तक काम चलेगा? काम तो नुए चलेगा, जो कर्म को तो नुए करे जा। उधारा का नाम क्यां खातर ले थी, सौ आठ सामने। माँ, कोई 2-4 हजार रुपया की बात कोनी, जो उधारा का नाम क्यों लेऊं थी। लाख रुपये हैं, इनका बारिश कोन बरसे पीसा की, जो लाख लाख रुपये उन्हें दे देंगे। किसी बात करे है, हजार का बराबर सही है लाख रुपये इनका तो, इनका रुपया का थोड़ा सा संदूक भरे पड़े रुपया के, और फिर चीज के तो रुपये लागैं सैं, तेरे में कोई कमी थोड़ी सै है। माँ, मैं वा बात कोनी कहती, लेकिन तेरे तै एक समझदारी की बात बताऊं। आज तक मन्ने तेरे तै कद्दे कुछ नहीं कही। तन्ने तीन चार ब्याह करवा लिए मेरे, जिस तरह तू कहे ना, मैं उस्से तरियां करूँ। पर इबकी बार मेरी बात सुन ले माँ, मेरा यो घर जच रहा है, फिर ये माणस भी बढ़िया है, पीसा की भी कमी कोना इनके, व्यवहार के भी अच्छे हैं। मेरा मन पड़ रहा है इब इनमें। इब तू नू ना सोचिए अक उरे तै मेरा तलाक करवा देगी। किसी बात करे है, वो मन्ने देखणा है, कड़े जाके गाड़ी डटाणी सै। इबे तो तू झूठा जा थोड़े दिन इन्ने। माँ, तन्ने क्यों देखना है? रहना मन्ने है तो मैं देखूंगी ना। ये तो घणी बड़ी जिंदगी पड़ी है, इबे के हो गया? माँ। मेरा भी तो खर्चा चलाणा सै मन्ने। बार बार इसे घर ना मिल्या करते। और फिर ये तो इसे माणस हैं, तेरा भी सारी उम्र का खर्चा चला देंगे। जै इन्ने नू बताऊंगी ना कि भाई मेरी माँ दुख में है, परेशानी में है, दिक्कत है मेरी माँ के, तो तेरी भी परेशानी हल करेंगे। मन्ने किसे की सलाह कोन लेणी, मेरा दिमाग घणा ए सै। अर मन्ने राखी का भी कर दिया रिश्ता, कुछ जुगाड़ वा करण लाग रही है, अर कुछ दिन में उड़ै तै आ जाएगी, फिर और किते कर दूंगी दोनों बाहणां का। माँ, तन्ने ना बेरा, यो घर बार बढ़िया है, और मेरा यो घर छोड़ने का कतई जी नहीं करता, कुछ भी कह चाहे तू। तू मेरा बिजनेस फेल करेगी के, जो मैंने सोच राखी है? हौली बोल ले ना माँ, बिजनेस ना तू। एक आधी टूम टाम और दे दे बिल के मन्ने। कोन्या फिलहाल मेरे धोरे किम्मे भी। कह दी, और खूगी किते। माँ, देख मेरी बात सुन, घणा ए धन जोड़ राख्या है तन्ने भी, म्हारे ब्याह भी करा है ना बार बार, तो इसा किम्मे खर्चा ना लगाती तू, और तलाक पर रुपये कई कई लाख ले है, तो तेरे बुढ़ापा तक का जुगाड़ हो रहा है। तू इतनी ना बोले, तू जाणै कोनी मन्ने फिर। ठीक सै, इब तो जा तू। मेरी बिल्ली मन्ने में आऊं, मेरी जामी हुई होगी तू। ठीक सै माँ, बस। तो एक आधी टूम और दे दे। तो कोनी भी, कड़े तै दे दूं, मेरी सासू धोरे धरी है सब किम्मे। हाँ, तो इब काढ लिए उनने, काबू कर लिए। जा सूं मैं इब। अरे इन तै किम्मे कोनी होवे। ठीक सै। 5-10 लाख के रुपया की कही थी। मैं हुण नोट खा है तू रोटियां की जगह। राम राम, क्या हाल है परवीन? बस हाल तो तमने बेरा ही है, गरीब आदमी के किसे हाल हो सके हैं। क्या बात होगी? तो कहा करे, गरीब आदमी तो दूसरे के भरोसे चाल्या करे, और फिर दूसरे धक्के मार दे तो और भी लाचार हो जा है। अरे तू तो पड़ोस के पड़ोस में रह, बताया कर किमे तकलीफ हो तो। भाई, तन्ने तो दाऊं बेरा है, थारा गाम में कितना रुतबा है, थारे तो डर भी तो लागे बात करती हाण। और फिर गया था मैं ताऊ धोरे, उसने इसे जवाब दे दिए, बोहड़ के बात करने का मन ना करा था। कोई दिक्कत परेशानी हो तो मेरे तै मिल लिया यार भाई, बाबू का स्वभाव थोड़ा करड़ा है मेरे का। भाई, मिलण तो तेरे ही तो गया था, पर वो आगे ताऊ बैठा पा गया और मेरी मजबूरी थी। मैं तो यही कहने लग रहा हूँ, मेरा बाबू अलग स्वभाव है, मेरे तै मिल लिया कोई तकलीफ हो तो। मन्ने वो था भाई, 50 एक हजार रुपया की जरूरत सै, दे दो। कै दिन खातर चाहिए? भाई देख, साल भर खातर तो चाहिए, तन्ने भी बेरा है, दिहाड़ी करणिया माणस हूँ, तो। उसमें कर दूँ फोन फान में, अकाउंट नंबर कोई है किमे? हाँ, वो तेरी भाभी वाला नंबर है ना, उसमें कर दिए, उस समय जुड़वा रखा मन्ने तो खाता। तेरा नंबर भर दे इसमें। यो रहा भाई, फीड भी था तेरे में। ले भाई। भाई, बस, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक। कोई दिक्कत कोनी यार, आदमी आदमी काम आया ना। ठीक है, कोई भी दिक्कत परेशानी हो, यो घर रहे, कुआं भी आ। ना भाई, ठीक सै, ते तेरे बरगे इंसान हो जां ना, तो न्यू कहा करे गरीबी दूर हो जा। किमे दिक्कत ना होंदी, आपस में न्यू चाल्या रै। भाई, तन्ने तो बहुत बड़ा स्यान कर दिया मेरे ऊपर। ते मेरे लायक कोई भी सेवा हो ना, तो जरूर बताइए। भाई खातर जान भी हाजिर है। कोई दिक्कत कोनी भाई, अगर इसी जरूरत पड़ी जरूर बताऊंगा भाई ने। जरूर बताइए भाई, भाई खातर जान भी दे देंगे। अरे नहीं, जान का के कराएंगे। राखी, तौली मूंद कुआड़। चल ना बेटी। राम राम जी। राम राम जी। वो आपने दहेज का केस क्यों कर दिया जी? वो तो करना ही था, लखणे थारे इसे इसे। हमने के कह दिया? हमने? थारा छोरा रत्तू मारे म्हारी छोरी के। क्यों? हम तो कोनी मारदे जी। फिर वो किसका जाम है? हमने तो कोनी मारी जी, सारा कुणबे का नाम लिखवा दिया। और मेरी छोरी का और जमाई का भी लिखा दिया, वो तो सासरे सै जी, उसका भी लिखवा दिया तमने। इबे तो नाम नाम लिख्या है, वो तो जेल में जाओगे ना जब बेरा पाटेगा तमने। तो एक बात बताओ जी, धणी बैर की सौ बर बिगड़ ज्या। हम तो उड़े थे भी कोनी, हमने तो खूब धमकाया हमारा छोरा, फिर भी आपने पुलिस में रिपोर्ट लिखा दी। एक दिन हो जा, दो दिन हो जा, रोज रोज थोड़ी ना होगा। बेटा, मैंने तेरे तै कही, तेरे बाबू ने किमे कही, बता, तू बता। इब सफाई तारण की जरूरत कोनी आड़े। वो भी थारे सिखाए ते चाले है। एक बात बताओ ना, हमने 10 लाख का कर रखा है केस, हमने कोई लिया थारे पै किमे सामान? अपना 1000 रुपये भी ना लाए। ना लाए कोनी 10 रुपये भी। अच्छा, यो और मेरे टेम पे 10 रुपये कोनी लगाए। बेटी दे रखी फूल सी, 20 साल की करके पढ़ाई लिखाई, क्यां तै न्यूए दे दूंगी तमने? फिर 10 लाख खातर लगाए, पढ़ाई थी के या? 10 लाख का क्या मतलब होया? बोल, मेरी छोरी की इज्जत रे, हैं, खराब कर दी, खराब माटी, वो कित ब्याहूंगी मैं? एक काम करां हां, वो प्लाट बिका द्यां हां, 10-12 लाख का बिक जाएगा। इस लुगाई है उन डाल की, इससे पैंडा छुटवा लें, ठीक रहवांगे। लखणे दिखण लाग रहे इनके। छोरे ने तो दोबारा ब्याह लेंगे आप ही। ठीक सै, न्यू ही करां, ठीक सै। छुटा इनतै पैंडा। और किते बिठाऊंगी, रुपये कोनी लगेंगे के मेरे? अक न्यू बातां तै बैठी जागी। एक तो दूज बर कुआ होगी, और फिर ब्याहूंगी, किते टोहूंगी, रुपये कोनी लगेंगे के? तो दूज बर तो म्हारा छोरा भी हो जाए जी। थारा छोरा तो था ही नहीं लखणा का, वो ब्याहण जोगा था ही कोनी। जिंदगी खराब करके धर दी। गूंगा गुड़ खा रहा जणू, बोलणा आवे ना, चलणा आवे ना, न्यू चालै सा न्यू करता। तेरी हम तो बोलणा आवे सै। हाँ। इब चुप हो जा ने, ठीक सै जी। थाना में आ जियो और केस ठा लियो, हम 10 लाख रुपये दे देंगे थाने। 10 लाख रुपए थाना में कोनी लेऊं, चुपचाप रुपये आड़े दे जाओ 10 लाख। हाँ। और ओड़े जाके साइन कर आवांगे हम, माँ बेटी जाके। ना, ना, जाण की भी जरूरत कोनी। थाना में देवांगे हम तो। ना, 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 ना। थाना में दे दो जी, बात तो एक ही है। ना, थाना में कोनी। ना ठाऊं, साफ बात है। हांडे जाओ। हाँ, बस लड़न दो। ठीक सै जी, मैं पंचायत ने ले आऊंगा और दे जाऊंगा 10 लाख रुपया। हाँ, एकला ने तो हम कोनी देवां। हाँ। तो नाट जा तड़के। मैं लिख के दे दूंगी, नाट जा। ना, ना, तेरे पे कोई इतबार कोनी। तेरे ना तो जाओ, काटो। तेरे गाली का, गाल का कोई मोहल्ला का सै उरे कोई? तै लिया फिर, तेरे तो सैं ना। तो ले आवांगे जी, जब तो कहने लग रहे। हाँ, आपने पीसे चाहिए ना? हाँ। बस तो फिर तमने पीसे मिल जाए। ला रखे हैं, चाहिए हैं। और फोन में रिकॉर्डिंग करूंगी, या तड़के नाट जा, आ जा। तू तो बेरा ना के करेगी? हाँ। तू रिकॉर्डिंग कर ले, मैं दोबारा फिर कर दूं केस, ते क्या कर लेगी? क्यों? कोई ना। अच्छा, तू ही रहेगी फिर। अच्छा। तू फालतू ना बोले, हाँ। हाथ जोड़ूं हूँ। सब क्या है, मैं अकले होगी ना, जब तेरा आँख ओडड़ हो जाएंगी। के? ठीक है जी। अकले होगी ना, तो ओड़े रहना चाहिए इनने। रुक जा ना, रुको, एक धंधा खोल रखा तने। हाँ, खोल रखा धंधा, तै खोल लेना। हाँ। ठीक सै बेटा, तेरी माँ ने समझा ले, हम रुपये दे देंगे तो हम केस ठा लो, बस। बस, बात खत्म। हाँ, पैसे ले आइयो। ठीक सै। लिखत में लेंगे। आ जाएगी। ठीक सै, जा, म्हारे तो रुपये आ जाएंगे, कर दे फैसला। का खेल। ना, हांड्या जा चक्कर काटदी। कोई ना, इसने मैं दिखाऊंगी दिन में तारे कुकर दिखाया करे। घरां ए बुला लिए इनने, कदे थाने में बुला। आपे आवेंगे ना, कर गड़के नहीं है तो। आजा राजवीर, यो अपना मकान। अच्छा, यो है क्या अपना मकान? यो, आ जा। अच्छा, अच्छा। आ जाओ। बैठ। राजवीर, के मसला था यो? मसला के है भाई, देखा हुआ तमने। हाँ। ब्याह में किम्मे कोनी लिया था हमने, और 10 लाख का दाव ठोक दिया हमारे ऊपर। राजवीर, किमे बात भी तो होगी, केस क्यों करे इनने? भाई जोगिंदर, किम्मे बात कोनी थी। उसकी छोरी ने काम करे कोनी कदी भी, और छोरे ने एक दो थप्पड़ मार दिया होगा। अच्छा। जाके थाने में रिपोर्ट लिखा दी, बोली मेरे पे दहेज मांगे हैं। बता भाई, हमने कौन सा दहेज ले लिया? अच्छा, तो एक छोरी तो मेरी भी है इसकी। हाँ, मन्ने बेरा सै, मन्ने तो इबे बेरा पाट्या है ना। अच्छा। बड़ली तेरे है ना? हाँ, बड़ली मेरे है। बच के रहिए भाई, मन्ने उस लुगाई की खूब जांच पड़ताल कर ली, उनने तो धंधा खोल रखा है यो। इसी बहुत बात होगी यार, या फिर नू तो फिर के पार पड़े थी म्हारे तो। मन्ने तो प्लाट बेच के पैंडा छुड़वाया है, तू तेरा देख लिए। क्यों, के है, छोरी सुथरी सै, जांदी पसंद आ जा है। गरीब सूं जी मैं, किम्मे कोनी मेरे। नू हमा बताऊं तो एक बात राजवीर। हाँ। इब तक म्हारा कोई रंग कोनी दिखाया है। क्यों, छोरा भी म्हारा थोड़ा कुलदीप ठीक सै ना? भाई, कुलदीप तो ठीक सै, ताम भी ठीक सो, अर कर्म भी थारे बढ़िया सै। म्हारे तो कर्म फूटे पड़े हैं, 6 महीने ब्याह न होए हैं, अर यो बिघन कर दिया देख। यो तो राजवीर समझण का टेलीफोन मेरे पै आवै नै, अर मन्नै बेरा पाटै नै। हाँ, बाकी जो तन्नै खुलासा करया है, यो तो बहुत बढ़िया करया भई तन्नै। भाई जोगिंदर, खुलासा के है, या तो सच्चाई सै। तन्नै अपनी आंखें देख ली तो, ये तो तेरी आंख खुल जाणी चाहिए। हाँ, देख्या सै सौदा। हाँ, तो वो ही तो बताऊँ हूँ, हम तो बेमतलब मारे गए खामखा में। छोरा दूध बरोर हो गया। आप कौन है जी? बेटा, या थारी बहू कोनी, प्रिया की सासू सूं बेटा मैं। सासू? हाँ बेटा, बेशक तेरे गेल ब्याह हो रहा हो, पहले मेरे बेटे गेल ब्याह होया था अर जेल में पड़्या है वो। नू किस तरह फिर? इसकी माँ बदकार सै जमा, तीसरे दिन तलाक करावै सै अर ब्याह दे है दूसरी दूसरी जगह। तो आंटी, या बात बताई तो कोनी म्हारे तै इननै, इसका ब्याह हो रहा था पहले। पहले बता दे तो बेटा, तेरे गेल रिश्ता क्यूकर हो जा रे? अर तलाक भी ना होया बेटा, क्यों रुपये देण नै म्हारे पै सै कोनी, ये केस ठावै कोनी। फिर आज इतने महीना बाद किस तरह याद आई आपनै? कम से कम 6-7 महीने हो गए ब्याह नै तुम्हारे नै। इतने महीने नहीं बेटा, मैं पहले भी आई थी, इसनै धक्के मार के काढ दी मैं। न्यू बोली, चोरी का इल्जाम लगा दूंगी बुढ़िया, चली जा आड़ै तै। मैं रो पीट के चली गई बेटा। इसनै बताई भी कोनी, मेरे तै कोई आया था। या क्यों बतावैगी बेटा अपनी कमी? अर तेरे अंकल अर मेरा बेटा दोनों जेल में पड़े हैं, अर मैं तो सोचूं उसका भला हो, तहकीकात में अर छोड़ दी मैं। तो मैं क्या मदद कर सकूं आंटी थारी? मदद इतनी ए कर दे बेटा, इन्नै कह दे, उड़ै तै फैसला ठा लेगी। चलो, मैं बात करूंगा आंटी। अर बेटा, तू भी बच के रहिए इसतै अर इसकी माँ तै। ठीक है आंटी। ठीक है बेटा, बहुत बहुत भला हो। क्या मैं धरती है मन को। तेरा ब्याह हो रहा है पहले, ना तेरी माँ नै बताई, ना तन्नै बताई। पर इसा तो कुछ भी कोनी, ब्याह किसी बात करो। नौटंकी करनी छोड़ दे, जो बात सै बता। इसा कुछ कोनी, माँ बता दे थारे तै पहले अगर। मैं नू कहूँ, खामखा नै गधा खा लेगी, राजी खुशी बता दे जो बात सै। हाँ, एक बार ब्याह होया था पहले, वो दारू दप्पे घणा पिया करता, नशे पत्ते का लाग रहा था, जुए सट्टे, यही काम करया करता बस। जै म्हारे उड़ै तै माँ नै तलाक करवा दिया, और तलाक भी इब्बे ना होया है, केस ए चाल रहा है। बाबू भी और छोरा भी दोनों भीतर, ठीक है। फिर रुपये मांग राखे तेरी माँ नै, दारू कोनी पिया करता, ठीक है। ना जी, या बात तो साची है। अक वो दारू पिया करता ना, मैं क्यों तलाक देती नू? तो इंग्लिश मत बोल मेरे आगे, मन्नै सब पता है। ये झूठ साच मत कर मेरे गेल्या, ठीक है। तो तेरी माँ नै कह देना, केस ठा लेगी, और बूढ़ी लुगाई दुखी होंदी हांडै, ठीक है। पर माँ का बस यो कहना है भाई, जितना म्हारा ब्याह में खर्चा लग गया, उतना उल्टा मिल जाए हमनै। कितना लगाओ थम ब्याह में खर्चा? मन्नै कोनी बेरा के, हैं? बेरा मन्नै कितने बड़े टेंट लाओ तम, ठीक? तेरी माँ नै कह दिए, और दोबारा आड़ै आवै नहीं। या के बात होई कि आड़ै नहीं आवैगी? ना, नहीं आवैगी। तेरी माँ तै कोई बात नहीं करेगी, कोई मिलना नहीं, सब किमे बंद। नू थोड़ी होया करै, माँ बाप तै रिश्ते खत्म होया करै के? और फिर मेरी माँ ही नहीं आवैगी तो कुण है फिर मेरा और, नू बताओ। तो फिर तेरी माँ धोरै रह ले जा। किसी बात करण लाग रहे हो तम? के बात? तम अपने माँ बाप नै छोड़ सको हो? हाँ, अगर इसे हो तो छोड़ सकूं। दोबारा बात नहीं करूंगा इस बारे में, ध्यान रखिए। माँ, कुलदीप नै सारा बेरा पट गया है। पीछे तन्नै जो भी कर्म कांड कर राखे हैं ना, सारे उसकै आगै आ लिए। इब मैं के करूँ, तू नू बता। उसनै क्यूकर बेरा पाट्या बेटी? मन्नै तो कोई जिक्रा नहीं करया। इब मन्नै के बेरा किस तरह बेरा पट गया? बूझै था मेरे तै, अक पहले तेरा ब्याह हो रहा है के? एक बार तो मैं नाट गई थी, पर फिर मारण नै चढ़ गया, तो मन्नै भी हाँ भरनी पड़ी। और उसनै तो नू भी बेरा है, अक वे दोनों बापू बेटे जेल में पड़े हैं और वो केस इब भी चल रहा है। अच्छा, ए हाँ, या तो गलती मेरे पै होगी बेटी। उस दिन वो राखी आला फैसला हो था ना, उस दिन तेरा सुसरा बुला लिया मन्नै, अर वो राजवीर नै ले जाके दूर बात करा था, तेरा मौसा राजवीर नै। चाले पाड़ दिए माँ, ऊं तो तू इतनी स्याणपत दिखावै, सारी चीजां में इतनी चंट बनी रह, फिर जब कड़ै चला गया था तेरा दिमाग? ए बेटी। मेरा सुसरा नै बुलाण की के जरूरत थी? ए बेटी, मन्नै न्यू सोची, कदे रपियां की ओळ सोळ हो जा, न्यू न्यू न हो जा, कोई गेल लगा दे, तन्नै बेरा कोनी, रपियां का मोटा काम था ना। यो रपियां का भूत इसा चढ़ रहा माँ तेरे सिर पे, एक तो अपणी बेटियां कान भी ना देखती। ए बेटियां कान तो घणा टेम पड़्या, देख लूंगी, बोली बात क्यां तै करै है? माँ, मेरी बात सुन ले, स्याणी बोली सारी बातां की एक बात बता दूं मैं तेरे ताईं। हाँ। बतेरा हो लिया है, बतेरी तेरी सुन ली है। इब आगे तू अपने घर की अर मैं अपने घर की। इनका यो शुक्र मान, इननै इतनी बड़ी बात का बेरा पटे पाछै भी मैं घर तै बाहर नहीं करी, घर में राख ली। मेरा घर बस लेण दे तू सुथरी ढाल। किसी बात करै है बेटी, ना बसण देवै तो घाल ताम झाम अर फिर आ जा मेरे धोरै। यो ही काम रह गया बस। मन्नै शुरू में कह दी थी माँ तेरे तै, ये माणस भी बढ़िया है अर यो घर भी बढ़िया है, मेरा मन भी पड़ रहा है इनमें, मैं भी यो घर ना छोड़ूं। किसी बात करै है बोली, इसतै बढ़िया घर टोह राखी है मन्नै। माँ, मन्नै ना चाहिए इसतै बढ़िया घर। मन्नै बता दी ना, कुलदीप नै साफ सुथरी बात एक कही है कि अगर इस घर में रहणा है तो तेरी माँ गेल्या तन्नै कोई रिश्ता नहीं राखणा। तो माँ, मैं तेरे तै याए बात कहूँ, आगे तो तू अपने घर नै रहिए बस, ना तो मेरे फोन पे फोन करेगी अर ना मेरे घर नै आओगी। ठीक सै, तू ना ए मानै ना बेटी, बसा ले अपणा घर, फिर मैं आऊं तो की जरूर। माँ, कोनी आणा, अर इनका भी कहणा गलत कोनी। किसी बात करै, मैं अपणी बेटियां नै कुकर छोड़ दूंगी? कोई ना माँ, तेरी वा बेटी है न तेरे धोरै, उसनै ब्याह दे तू सुथरी जगह अर उसकै राख आणा जाणा, उरै आण की जरूरत कोनी। ना बेटी, मान ले मेरी बात। माँ, क्यूं मेरा ढूंढ उजाड़ण पै तुल रही है तू, या बता दे ना। ठीक सै, मैं आज आऊं राखी उसनै लेके। माँ, उरै आण की जरूरत कोनी, मन्नै कह दी ना। भाई, सिर पकड़ने तै के होई? तो के करां बाबू, अलझ गए तो गलत जगह। भाई, उस टाइम ठीक कहा था कि जांच पड़ताल कर लेण दे ना। मन्नै शक तो जब भी हो गया था, मैं कहूँ नहीं था, मैं घर तो इनका जमा न्यू पड़्या है। छोरी इतनी फैशन में रहे, सांग के ही हो। एक बात है बेटा कुलदीप, जो अपणे आ रही है ना, या तो सै ठीक होते ही तो। हाँ, इसने की मैं नीत तो कोनी करी इब तक की मैं। सारे विचारां तै ही बढ़िया लागे, सेवा पाणी ठीक करै। हाँ, इसने इसी हरकत करी ना है बे। बाकी जो आंटी मिली थी, उसने तो मेरे तै न्यू बताई, बेटा, ये तो जमा नाश करके जा। नाश की, मेरे तै राजवीर नै बताई थी। भाई तो कहूँ सुना है, वो दोनों चीज सेम है। उसने बताई भाभी, आंटी ने बताई भाभी। इब डाउट न्यू हो रहा है, जब डर लग गया। ना, चिंता ना करै, इतनी ठीक चल रही है। अरे, ठीक के रहेगी या, पूत के पालण में पिछड़ गए हैं। अगर किमे गड़बड़ करार ना, तो अपन इबने किमे न किमे अपना रंग दिखा द्यां रिया। हाँ, रंग तो दिखा द्यां। चलो कोई ना बाबू, इब तो वाए बात है, जो किमे होगा, लिखा होगा। घबराओ ना तो घबराओ ना, सारे काम ठीक रखेगी अब। ठीक सै, रोटी घलवा दो, रोटी खा लियो। घलवा दे बेटा। माँ, मैं साची बताऊं, मन्नै तेरे धोरै बैठती हाण भी डर लाग रहा है। घर में तो कोई सा भी देख लेगा ना, तो राम कहानी होगी इस घर में। तू चली जा इब आड़ै तै बस। देख, किसी बात करण लाग रही है। मैं किसी बात करण लाग रही हूँ? राखी, तू समझाती क्यों ना माँ नै? मैं के समझाऊं प्रिया, तन्नै खुद सोचणी चाहिए। तू कती ए बदल गई। तन्नै नू नहीं बेरा था क्यों ब्याही है माँ नै आड़ै। तेरे कहण का मतलब के है राखी? कितना तो डटणा हो इंसान नै। मेरे तै माँ नै कही, मैं जब भी मान गई, 10 लाख रुपए लिए नहीं माँ उस पे। तो जो काम तन्नै करा है ना, वो मैं भी कर चुकी पहले। अरे एक बार नहीं, कम तै कम दो तीन बार। और मौज तै रह रहे हम। किसी बात करै प्रिया, सारे काम बढ़िया हो जाएंगे, मेरी बात मानने जा तू। माँ, भगवान नै मेरी बढ़िया सुन ली, बढ़िया आशीर्वाद के रूप में मन्नै यो घर, ये माणस दे दिए, इब मैं इन्नै ना ठुकराऊं, बात खत्म। अर तन्नै उरै आके बहुत बड़ी गलती कर दी माँ, तू आड़ै तै चली जा बस इब। देख, किसी बात करै है, भूल गई तू सारी माँ का। हाँ। मेरे पे छो में जोर तै ना बुलवावै, कोई और सुन लेगा, खामखा और बड्डी बात बनेगी। तू खड़ी हो ले उरै तै। कोई कोनी सुणै, ताम झाम घाल अर चाल, इन्नै आपे रेल में बिठा दूंगी मैं सारयां नै। अर माँ इसतै बढ़िया देख देगी। हाँ। तू रेल में राखी नै बिठाए जा, इसनै तारे जा इब। मैं देखूंगी दिखा या कितनी बार ट्रेन में बैठेगी। ये तो किसी बात करै है, ये देख, ये किमे मेरे कान दिखदी कोनी। देख लिया माँ, तेरा देख लिया, इब खुद कान भी तो देखूं मैं। ऐश करण के दिन आ गए, इब टूटे फूटे घर में पड़े थे, इब अपना ऐश करांगे। इस घर में मैं ऐश कर रही हूँ, बढ़िया दोनों टाइम खाऊं हूँ, बढ़िया सोऊं हूँ। के है इसमें, ये पत्थर देख के ना फिसल रही है तू, छड़ांद मारा गेल ना देख जा की ने। हाँ, कोई बात ना, मन्नै ना देखणा, तू अपणे घरां जा माँ। और आइंदा उरै आइए भी ना, बस आखिरी बात है या। या ना मानै माँ। किस तरह मानूं तो? क्यों मानूं रे? माँ नै के कह के ब्याही थी? भूल गई या सारी। मैं दिखा दूंगी तन्ने, डट जा। माँ के वादे सारे भूल गई भी या। इस माँ का ना भरे। या और 70 बार ब्याह देगी, इसका के बिगड़ा है? थारे खतरे करूँ हूँ मैं। कोनी चाहिए थामने किमे भी। कोनी चाहिए। तो मौज तो रह रहे हैं, माँ भी और हम भी। हाँ तो थाम रहो दोनों माँ बेटी मौज में, मन्ने ना चाहिए थारी मौज। तेरी बेइज्जती कह रही है माँ। कोन्या करवाणा मन्ने मेरा भला, हाथ जोड़ूं मैं, दे भी हो, जाओ रहता है। तेरी बुद्धि पर पत्थर पड़ गया। पड़ गया मेरी बुद्धि पर तो। हाँ, खराब होगी मेरी बुद्धि तो। म्हारा और गेरेगी, कोनी छोड़ के जाऊँ मैं आड़े तै। मैं जाऊँ कोनी, जबरदस्ती किस तरह ले जाएगी? माँ धीरे बोल, कोई सुन लेगा तो दिक्कत होगी अड़े। राम तू बोल दे। माँ, इसे काम ना करे, मन्ने नफरत हो जा तेरे तै। बस या कहूँ मैं आखिरी बात, खड़ी हो ले उरे तै, चली जा। देख, तरीका देख इसका, बदल गया आज या। याद करेगी, गूठे दे दे रोवेगी म्हारे। हाँ, मैं रो लूंगी, जा तू, चली जा बस उरे तै। बस आखिरी थमा जियो राखी, आइंदा ना आजिए मेरे घर में। छोड़ूं तो कोनी मैं भी। जा माँ इब। तो नाट्या था ना? मन्ने ना बेरा था ये कुआं आगी, और मैं फोन पे भी नाटी थी, जबरदस्ती आगी, गलती होगी मेरी। ना तू मान, ना तेरी माँ माने, दोनों एक से तुम। इनकी तो बाट देख ली, ये मन्ने करना पड़ेगा किमे इसकी माँ का। भाई, याड़े क्यां तै बुलाया हूँ? के है याड़े? अरे ससुराड़ है मेरी, अर मेरी सासू मारणी है परवीन। फिर मार देंगे। देख ले कदे पाछा नू के भाई, कोना हो यो काम मेरे पे। भाई, तू गलत आदमी थोड़ी है, जो भी करता होगा सोच समझ के करता होगा। और तन्ने तो जान देने ने भी ना नाटूं, ये तो बहुत छोटी बात है। चल मैं बुलाऊं तो फिर। सुन, पिछली सीट पे बैठ जाइए तू और गाला मत पड़ना। टेंशन ना ले भाई। माए, जल्दी आ जाओ फिर। आप आगे बैठ लो माँ जी। थोड़ा चल बेटा। बेटा थोड़ा चल, छोरी मेरे की चल। आए, आए। ये तेरे कर्मा की सजा बुड्ढी। परवीन, जल्दी फेंक इसे नीचे। दो चार दिन परवीन थोड़ा बैठक में रह, खाना पीना अड़े खा, आराम कर, घर ने जाने की जरूरत कोनी। ठीक है। कुलदीप। हाँ बाबू। कित्थे भाई था? कित्ते ना बाबू, बस अड़े। सवेरे निकला था। किते काम जा था भाई, गैल इसके। किते जा भी रहा होगा। बस जा रहा था किते, के बात होगी? के करके है, मेरे पूछे है, तन्ने सारी बात बेरा है। सीसीटीवी में सारा आ रहा है। जमा कर ले, पुलिस आई बैठी। के जरूरत पड़ गई थी भाई सासू ने मारने की? के करूँ तो बाबू, थारी बोड़िया भी समझाई थी, उसते भी कही थी, हमारे घर ना आया करो, मानी तो कोनी, घर खराब करार। तो घर खराब तो इब हो गया, छोड़ दिया ना उसने, बता। के करूँ तो बाबू, बस छो छो में हो गया। कर लिया ना घर का नाश। ताऊ, टेंशन ना ल्यो, ये सारा इल्जाम मैं अपने ऊपर ले लूंगा भाई, इतनी टेंशन ना मानो। अरे नू ऊपर कुकर ले लेगा था? भाई, मैं सीसीटीवी में दोनों आ रहे हाँ, इल्जाम लिया था क्या वहाँ, केस तो दोनों पर बनेगा। फिर मारी तो मन्ने ही थी ना भाई। गैल तो मैं भी था ना भाई। वो सारी बूझ लेगी पुलिस, किसी ने मारी थी, किसी ने ना मारी थी। सीसीटीवी में आ रे सो। क्या होगा तो बाबू? होता के, अपनी जेल काटी है इबे। अरे मेरे तो बूझ लेनी थी, मैं के किते मर गया था? अरे था तो उरे, किसी के तावड़ थी। कुलदीप बेटा, तुम नाश कर दिया तेरा तो, कित्ते के कोनी छोड़े। के करूं बाबू, बस छो छो में दिमाग ने काम ही ना करया, जो ठीक लागे वो कर दिया। चाल इब, वो बैठे हो ना, चाल।